कोयली देख ले अवला के 1 घंटा की शर्त के लिए 1 घंटा सा जे 1 घंटा से बेसी भए गेलै अवला के बाट के नहीं नियारो। गे कोयली गे कोयली चला चला अवला के हाँ गुरु बाबा भेंट नहीं हुए दवई चल बन खेदली के चल जा चलो। एक चला त चले गे कोयल एक चला त चले गे कोयल चारैया जइबै गे नोलिया सीताराम सीताराम गे कोयली रतिया घर सा बाहर भेलिया गे कोयली अग्नि की बांध जो शरीर में मारैया तो प्यास ले मन बेकल हमर भा रहलैया। हाँ गुरु बाबा। ए गे कोयली आओ गे कोयली कतई चोर चाचर बोगला के ठाठ। गे नदी तालाब पोखर किनार देखी तोरा भगवान पंख दिल कौआ। जय हो। कोयली आई केनली के रसता में गुरु बाबा जो तोर मर जतो। कोयली हे गई कोयली कतई चोर चाचर पोखर इनार नदी तालाब देखे के जो अग्नि के बाण हमरा शरीर में मारैया तो प्यास ले जीव हमर विकल भा रहल। अत देख देख गे कोयली हे गे देख देख गे कोयली चहरैया देख गे जल के उदेस गए। बेर से कुबेर भागल आई मनमा गोसा। समाज बाबू धर्म के मंदिर घुसलिए, मंदिर बंद भागल। आ हमरा से कोनो चूक भागल। देखे छियै सामी छै कि चल गेलै, जल्दी से जाय पड़ते। आए बाबा यो चलिए ये समाज बाबा चली ये यो भेलिए हे यो श्रोता यो समाज बाबा हे ये चलो ये स्वामी जी के ना जाए ना जदी। मेरा भैया हे समाज लो झूमिए यो हे समाज बाबा झूमिए यो खेलिए यो हे यो श्रोता यो समाज बाबा हे ये जुमलो ये कॉपी केरा देसी माँ हे। सुशील समाज बाबा लागै छै सामने चल सुशील बोल लागै छै सामने चल तऽ नहि गेलै। समाज बाबा स्वामी चल गए छोड़ के। केकरा मुंह देखबैले पोपी पुरख देव। आई पोपी के सीमान पर प्राण तेज देवे, लेकिन पोपी पुर के नहीं जेबे। आए आगे माता जी आ गई, क्या नाम ई बैगे। ना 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 आरके एगे जाई बेन करबै एगे माँ। आगे माए माए ए बेचारी किया ई जंगल में का बैठा उठा उठा दे पटकै छौ। बेचारी, हाँ बाबा। एतेक बड़का जंगल में, जय जे जंगल में बाघ रही है, सियार रही है, बड़ा बड़ा जानवर रही है और ए जंगल में तू देख के उठा उठा पटके चौकी बेला तोरा। बाबा, हमारा साथ में हाँ। सामी आल रहे कि सामी के बाघ सिंह खा गल, कि सामी के ये झुआ बन में कन्हो भुतला गेल। आब हम केना पोपी में जेबै समाज बाबा? हे बेचारी। हाँ बाबा। बेचारी, तोर सा स्वामी के बिजवा बन जंगल में, जौआ बन जंगल में ने बाघ खलका ने सियार खलका। तब जो अपन स्वामी के बचबे ले चाहे छ। स्वामी गेलै कतऽ बाबा? हे आहो। बेचारी है, वो अपन कौल पूरा करे ले गेले बेचारी। तोरा ए जंगल में, बिजवा वन जंगल में नहीं मिलता से नहीं तो लौट के चल जा। जो में जे बा तो बाघ सियार भक्षण क्या लेता। बाबा, कोन जवाब सासू माँ के देबै? स्वामी हमर आब नहीं बचते बाबा। हे बचाओ, बेचारी है बेचारी। हाँ बाबा। जो अपन स्वामी के बचावे ले चाहे छो, दुनिया संसार में राखे ले चाहे छो, तो हमर बात के मानो। कोन बात छे बाबा? लौट के अपन घर के चल जा, गहवार में नित दिन पूजा करिहो, प्रतिदिन एक आदमी के, एक मानव के भोजन करिहो, नित दिन भगवान के गुण गइहो, तोर स्वामी बचल रहता, दुनिया संसार में जीवित रहता। बाबा, हाँ। सही में स्वामी जिंदा रहते बाबा? बेचारी, हमर बात के मान ले, जा जा घर के लौट जाए, बिजवा बन जंगल से लौट जा। ठीक छै बाबा, जो हम कहै छी समाज बाबा, आब जो दोसरो शादी करै छियै, जब पहिलुक स्वामी में सुख नहि भेलै तऽ दोसरो में नहि हेतै। चाहे कॉपी में ई एहि शरीर के मिट्टी में मिला देबै, लेकिन दोसर शादी करना उचित नहीं है। जब एक स्वामी से सुख नहीं भेले तो दोसरों से नहीं हेतै। जाइ छियै अयब मनमा के मंदिर नीपक 12 बरस, कहनो के 12 बरस कॉपी में समय बिता लेबै। आए हे सुनो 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 भैया, सुनो भैया।